बता हरामखोर, मेरा 50,000 रुपया किन दे के आया? बता, बता तू मने। अरे बताऊं, बताऊं बापूजी, रुको बताऊं। हाँ, खरो, बता। म्हारे एक भायलो है। भाई यार, 50,000 रुपये उधार दे दे यार, आज आज खातर। मर रियो हूँ यार। छोटी सी तेरी भाभी है, मेरो सुहाग बचा ले यार, बा तने बहुत दुआ देसी यार। आज आज खातर भाई। अरे गंदी औलाद, भाभ्यां की दुआ चाहिए तने, हैं? हैं? अब के केवे वो तेरो भायलो? वो तो कीं के ही कोनी। अरे तेरी ने, मतलब है? ओ देखो। भाभी जी, 2 महीना हो गया मने चक्कर काटता ने, आज तो घर ही हैला भाई। ए, बे तो घरे कोनी। आ देख लो, जाऊं जित्ती बार आ एक ही बात है, बे तो घरे कोनी, बे तो घरे कोनी, बे तो घरे कोनी। तो लाडी आज तो होनी, और टाइम कोनी पीसा किनी उधार देने को। जे कोई परणीजेड़े ने दे दां तो घरे जाते बीकी लुगाई कहे, ए, बे तो घरे कोनी। और जे कोई कंवारे ने दे दां तो वो तो मिले ज नी। अबार तो हालत खस्ता है भाई, अबार तो बहुत ज्यादा टाइट है। काल कर आऊं, घंटा में आऊं, 2 घंटा में आऊं। ओ यू गोरो आजकल उधार का मामला में। तो बापू, मैं तो मुसीबत में एक दुखियारे की मदद करी। अरे तेरे एक देखूं फोड़ के सीधो जावेगो तू आकाश के मांयने। बण्यो है दुखियारा को बिडलो। अरे तू आ दुखियारा की जे सच्चाई जाणेगो नी तो तू खावेगो सोगन है। के सोगन? वो तो बेटा तू खाई नी जद तने मालूम चल जासी। तू तो खाली आ बता बीरो घर कठे है? हाँ। हाँ, तो किन्ना आपको वो करवा चौथ आलो चांद? ओ तो मने पाडे रो बाप लाग्यो, मने लागे पैसा लेवण ने आया है। बे तो घरे कोनी। कोई और बहानो लगाओ। हाँ, अब ठेठ सूं ओ ही चाल रियो है तो कोई और बहानो क्यों लगावां? अरे तो इन्हें के कह रहे हो? हाँ, मेरो मतलब कमाल करो थे भी मुनीम जी, ओ कोई बहानो थोड़ी है। लो आ जाओ घर में, देख लो है तो। अरे देखिए अगलो ही। हाँ तो जाओ, आई जणे घरे भेज देऊं देखण ने। अरे जाओ नी, इयां बोलो आओ, साइड में आओ। तब, तब, तब। मरे तेरी ने, ए टूटोड़ी कुर्सियां राखो थे घर के मांयने। हाँ। अरे, ओ कोई नन्नाणो थोड़ी है। हाँ, तो ओ नानाणो नी है नी, तो मैं भी थारा बाप का नौकर कोनी जिको रोज रोज चक्कर काटां अठे। गंदी औलादां, खुद का ही पीसा इयां मांगणा पड़ रिया है, जाणे को थाऊं उधार मांगां म्हे। शर्म रा ही घाटा, घालूं थारे चांटा। अब मैं म्हारा पइया ले नी जाऊं अठूं, इयां जाऊं नी, मैं तो बैठूं म्हारे अठे। अरे म्हारे मुंह कानी के देखो, एक मन को फिल्म चलण लाग री है के? चीनी रोक के, पत्ती ठोक के। चाय लियो बढ़िया सी एक। हाँ, बेटा हल्का में ले रहा है। सुणो कीं श्याणो, वो पाडी रो बाप आवड़ो बैठो है बारे, और वो के थे आओ नी जणे ही जाऊं। हैं? है नहीं, हाँ, और चाय रो और कीं है? किसी चाय है? तू अपणे अठे बैठी रह, वो धापड़ो मत ही जा परे। तू अपणे अठे बैठ जा। थोड़ी देर बाद। तो डाडो फिटो है भाई, हाजी तो कोनी गयो। तो तू एक काम कर। चाय होगी, कोई बीरबल वाली खिचड़ी होगी। अरे, अबार बियों रो फोन आयो, बियों रे फूफो जी ने दिखावण ने जयपुर लेर गया है, तो बे बियों रे सागे गया है। बे 5-7 दिन में आई, जणे आ जाया थे। अच्छा, फोन आयो है? लो बात करे मेरी, फोन आयो है तो बात करो, बात करो। STD हूँ करियो है फोन। ई टाट के मायने थाने कीं प्रिंट ओड़ो दिख रहो है के? करो फालतू बात, STD का जमाने गया, मने समझ लूं मैं। गया तो थोरा पैसा भी, पर फेर भी थे आस लियो तो बैठा हो नी। क्या कह रहे हो? मैं यूं कहती 5-7 दिन लागी बियों ने, जाओ थे। ओ, 5-7 दिन लागी। ठीक है। हाँ बेटा, आजा बेटा, आजा, आजा। हाँ, ला बेटा, ला, ला, ला। इने बोले बोरिया बिस्तर। लगा बेटा, अड़े छाया देख कर। ऐ ना क्या पतो डाला भाई। अब 5-7 दिनां में आपको भरतार आई, जणी जावां। अब आपको भरतार पइया देई, जणी जावां। 1 दिन, 2 दिन, 5 महीना, 6 महीना, 12 महीना, जणा देई, जणी जावां। आपणे कोई काम नी है, आराम फुल रेस्ट कर सके। सो जा बेटा, तू इन्ना जा, अर्शी का जा। ना बाबू, मैं खड़ा हूँ। वाह जना। वाह, इयां फूफो जी ने किसे जयपुर लेके गयो रे, जिको इनकर निकलो है, हैं? अरे काई रे पाडिया, इयां कियां मंगता बणा करे थारो बाप? पैसा काई खार भागां, दे देसां। अब आएगा मजा। हरामखोर, कसर के छोड़िया रे खाना में तू, हैं? हाँ वाह के, अब तू म्हारा पइया देई नी, जणी जावां म्हे दोनूं बाप बेटो, नी जणी इत्ता डेरा म्हारा अठे ही है। धणी लुगाई दोनूं जणा नी बढ़िया रोटी बणाओ म्हारे खातर, जाओ। अरे होटल थोड़ी है ओ। हाँ तो बाबू साहब, आ कोई वापस नी देणा बैंक थोड़ी है जिको म्हारा पइया लेन बैठे तू। बैठा बैठे म्हारा पइया माथे इच्छाधारी नाग बैठे जा कोई कुंडली मार के। पैसा टेक, बिस्तर चक लेसां, नी जणो मुनीम तो सपरिवार अठे ही री भाया। और हाँ, मैं खाली एक आधे दिन देखूं, बींके बाद में तो म्हारे रिश्तेदारां ने और बुलासूं, चोखी मोटी बाखल में तुम्हारा ताई करा भाई। लूण मिर्च की खाऊं पूड़ी, बात नहीं करूं कूड़ी, साची बोल रहा हूं मैं, आई बैठिया। जा मांयनूं लार दे बाळी ने। पक्को? पक्का काई? तू रोट पो-पोर खवा देसी क्या ने? तने दिखे कोनी? ए आपां ने बहुत ज्यादा ढीठा है, अने तो पैसा देणा ही पड़सी, दिया बिना ए जावे कोनी। जा मांयनूं पैसा लेर आ। ए लो पकड़ो और निकलो। ए तो निकलो, सवाल बोल अठे। पइया कोई अठे कोई भीख में दे रहो है क्या म्हाने? हैं? निकलो। पूरा है नी मेरा पइया? हाँ, पूरा है, पूरा। हाँ, चाल बेटा, भेला कर ले। बापू, थाने अचंभो कोनी हुयो? कींको? आरे कने पैसा पड़्या, ए फेर भी इतो टाइम लगा दियो देवण में, ईरो अचंभो। अरे तो बेटा, ईं मांयने अचंभो करने की के बात है भाई? मने तो अच्छी तरिया मालूम है, जिको पइया उधार लेवे नी है, बीं कने पइया तो पड़्या होवे, पर नीयत को होवे नी, जणा टाइम तो लागे ही बेटा। अरे थारी ने। आज मैं अठे सोगन खाऊं, अब मैं जिंदगी में किणी ने पैसा उधार कोनी दूं। आगी बेटा, बात आगी। मैं तने कह्यो नी बी टाइम के तू आ दुखियारां रा डोल जाणी नी, जद सोगन खाई, अरे खा ली। अरे तू आ दुखियारां की जे सच्चाई जाणेगो नी तो तू खाओगो सोगन है। हाँ बापू।